जय जोहार संगवारी हो, आप ला अउ आपके पूरा परिवार ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा हे, अक्ती तिहार के दिन किसान भाई मन ठाकुर देवता के विधि विधान से पूजा पाठ करथे बइगा महाराज ह, अउ ओमे किसान मन ह अपन अन्न ला अर्पण करथे, समर्पण करथे संगवारी हो। अउ पूजा पाठ करे के बाद बइगा महाराज ह लइका मन ला बइला बनाथे अउ अपन खुद किसान बनथे अउ नांगर जोतथे अउ ठाकुर देवता के गोल भावर सात बार, पांच बार जइसे भी ओमे पूरा घूमथे अउ पानी रिकोथे, ताकि किसान मन के फसल ए साल बहुत अच्छा ढंग के होय, अइसे करके विनती करथे संगवारी हो। अउ पूजा पाठ करे के बाद किसान मन ला प्रसाद स्वरूप दोना में धान ला वापस प्रसाद स्वरूप देथे संगवारी हो। ये तो होइस अक्ती तिहार। अउ अक्ती तिहार के दिन पुरखा मन ला, अपन पितर गोतर ला आज के दिन अक्ती पानी देथे संगवारी हो। अउ अक्ती पानी के दिन, अक्ती पानी दे के बाद हर घर में बरा रोटी तक चुरथे संगवारी हो। तो एक ठन ए बरा तिहार तक हरे। अउ आज के दिन, अक्ती के दिन लइका मन ह मस्त सुंदर अकन ले पुतरी पुतरा के भी बिहाव करथे संगवारी हो, अउ खुशी मनाथे बढ़िया से। अउ आज के दिन अक्षय तृतीया तिहार ला बैसाख के शुक्ल पक्ष के अंजोरी पाख के तीज के दिन भगवान के एक अवतार भगवान परशुराम के प्रकट उत्सव के तिहार अक्षय तृतीया के रूप में पूरा भारतवर्ष में मनाथे संगवारी हो। हमर आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस, हमर चैनल के माध्यम से जरूर बताहू। अउ हमर ये चैनल में पहली बार जुड़े हो ते संगवारी मन से निवेदन हे कि आप मन हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब जरूर कर दुहू अउ बेल आइकन के घंटी ला जरूर दबा दुहू। अउ वीडियो कइसे लगिस ओला देखे के बाद कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।